भैया, यहाँ कैसे आए हैं, का का भेजाए रहिस हे? ये छत्तीसगढ़ प्रदेश सरकार के षड्यंत्र हे। छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार बर लड़ने वाला संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ऊपर फर्जी एफआईआर दर्ज करवा करके छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन ला बार बार जेल भेजे जाथे। ये लोकतंत्र के हत्या हे। जैसे इंदिरा गांधी ह ये देश में आपातकाल लागू करे रहिस हे, ठीक वही कांग्रेस के भूपेश सरकार छत्तीसगढ़ में अघोषित आपातकाल लागू करे हे। चाहे वो तुएगोंदी के मामला हो, चाहे हसदेव के जंगल के मामला हो, चाहे आम जनमानस के बात हो, चाहे छत्तीसगढ़िया पुलिस के मामला हो, छत्तीसगढ़िया अधिकारी कर्मचारी के मामला हो, बेरोजगार नौजवान संगवारी मन के मामला हो, जंगल में रहने वाला वनवासी आदिवासी मन के मामला हो, आम छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार ला निरंतर छत्तीसगढ़िया क्रांति सेना लड़त हे। अउ एमा भूपेश बघेल ला डर हो गए हे, कांग्रेस सरकार ला डर हो गए हे कि आने वाला समय में एकर मन के सुपड़ा साफ होने वाला हे। छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन कमर कस के तैयार हे। आने वाला समय में एकर मन के नेस्त नाबूद करे बर आम जनमानस तैयार बैठे हे। कतको छत्तीसगढ़िया मन ला जेल में डारे, हमर मनोबल अउ ऊपर उठी, अउ बढ़ी, अउ एकर मन के लोकतांत्रिक ढंग से जवाब दिए जाही, प्रजातांत्रिक ढंग से जवाब दिए जाही। अउ यही कहते हुए कि जबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन से मैं आह्वान करत हूँ कि अब जेल कचेरी पुलिस से डर्राना बंद कर दव, अपन हक अउ अधिकार के लड़ाई लड़े बर जेल जाए ल पड़े, जेल जाबो। अरे, शहीद वीर नारायण सिंह फांसी में झूल गे भारत माता के आजादी बर, अमित बघेल फांसी में झूल जाही छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर। जोहार छत्तीसगढ़।